मंडली और गुरुजी गुरुमा मानक मोर भक्तिपूत प्रणाम। लोककला केवल नुहे कला एक संस्कृतिर प्राण यहाँ हृदय डाक। संस्कृतिर परिचय होम लोककला। आज मो ओडिशा देश विदेश में गौरव तथा सुनाम अर्जन केवल तार लोककला। यह ओडिशा को आहरी समृद्ध और उन्नत करने को हेले यार लोककला को सुरक्षित रखी आहरी आगक नेबा आम समस्तଙ୍କର कर्तव्य अटे। पादर ताली ताली नुपुरर राग दंड नृत्य शिव भक्तिर झलक जहाँ को देखिले थरे पड़ेनी पलक। यही नृत्य को परिवेशन करने जाउछंदी पिपिली ब्लॉक पीएमसी गोपबंधु मेमोरियल हाई स्कूल छात्र छात्री माने। तेरे आसतु से जोरदार करताली दे मंचपुर को स्वागत करवा। जय जगन्नाथ। द्वितीय उमाकांत तृतीय बंदिली अनंत नाग चतुर्थे कमला साई पयरोह दंड बेत जुहार। अच्छा भला कर जोड़ी जनाए कि सभा जने। अच्छा भला कर जोड़ी जनाए कि सभा जने। लोक मैंने जाऊँच लोककला प्रदर्शनी देखा से कौन जे मो मुंडे किछि बसुनी। चंपा बहुची मूलोक कलार कथा यार स्रष्टाती आमे ए कला मोर परिचय परा रखिथिबु सदा मने सनाबु सुनील रखिथिबु सदा मने। गाम जगते कहार अच्छी सुनाम चांदुआ जे पिपीर पट्टचित्र रघुराजपुर पालाटे जाजपुर यही बुकु किड़ालो रोटी पुअटी पुरीर। हेलो बुझिलुटी एमती कथा मन अच्छी तू हुंडी कौन बुझी कहलु खाली तो खाइबू पीबू झुलिबू हायो सुना बापा संबलपुरी साड़ी कथा कौन मन नाई कि डाल खाई नाच मत भारी भल लगे। आहा कि सुंदर। संबलपुर
ମୃଣାଳ ମୁନରେ ଫୁଟାଇଛି ଶୋଭା ସେଠି ତାହାରେ ପୁରୀର ସମୁଦ୍ର ତଟ ବାଲୁକା ଶିଳ୍ପରେ କରିଅଛି ନା ଏ ମାଟି କଳା ଭଣ୍ଡାର ରଙ୍ଗ ବହୁ ରଙ୍ଗେଇଲ ଏ ମାଟି କଳା ଭଣ୍ଡାର। ଆଲୋ ହେ ରଙ୍ଗ ବୋଉ ଟିକେ ବ ଆଲୋ ଏଇ ଲୋକ କଳାକୁ ନେଇ ଆମ ସରକାରଙ୍କର କେତେ ଯେ ଚିନ୍ତା ଲୋକମାନେ କେମିତି ସ୍ୱାବଲମ୍ବୀ ହେବେ ଦେଶ ବିଦେଶରେ କେମିତି ନାଁ କରିବେ। ଆଲୋ ତୁ କଣଟା ବୁଝିବୁ ନିପଟ ମଫସଲଟା ତୁ କଣ ବୁଝିବୁ କହିଲୁ ଆମ ଲୋକଙ୍କ ସରକାର କଥାରେ ଗ୍ୟାରେଣ୍ଟି କାମରେ ବି ଗ୍ୟାରେଣ୍ଟି କଣ ବୁଝିଲୁ। জ্ঞানী গুণী দেই মন কর্ণ সমৃদ্ধ ওড়িশা কথা করিবি গায়ন উৎকৃষ্ট কলার মাটি ওড়িশা মোহে সভাজনী সারা বিশ্বে অছি আম কলার সুনাম আহে সভাজনী। মহানদী পরম্পরা মহানয়ী মাটি আম পরিচয় জগন্নাথଙ୍କ সংস্কৃতি আম লোককলা আম সমৃদ্ধি প্রতীক হে সুবিজনী সঙ্গীত সাহিত্য কলা রক্ষে সুরক্ষিত হে সুবিজনী। କୋଣାର୍କ ଲିଙ୍ଗରାଜ ପୁରୀ ମନ୍ଦିରରେ ଫୁଟୁଛି ଆମରି କଳା କାହାରି ଦେହରେ ପଟ୍ଟଚିତ୍ର ରଙ୍ଗେ ଝଳେ ପୌରାଣିକ ଗାଥା ହେ ସାଧୁଜନୀ ଦାସକାଠିଆ ପାଲା କହେ ସଂସ୍କୃତିର କଥା ହେ ସାଧୁଜନୀ। জয় জয় জগন্নাথ ক্ষীর সিন্ধুবাসী হে ক্ষীর সিন্ধুবাসী ওড়িশার গৌরবকু করুতা বৃদ্ধি রাম গোবিন্দ গোবিন্দ রাম রাম গোবিন্দ রাম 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 ঘরে পশিগলা ঢালি প্রিয়া ভীম সার আউ এক লোক কলা কটকর দুর্গা মেড় গৌর লোক কটকর দুর্গা মেড় ଓଡ଼ିଆ ଅସ୍ମିତା ରଖିବାକୁ ହେଲେ ବିଦେଶୀ ଜିନିଷ ଛାଡ଼ ଭଜୁଛି ନାରାମ ନାମରେ କୁମର ଭୁଲୁଛି ନାରାମ ନାମ ଭଜି ନ ପାରିଲେ କୁଳ ଚନ୍ଦ୍ରମାରେ କାନ୍ଦିଲେ କାଳ ଆଇ ହାତେ ଖିଲି କାଟି ଆଜିର ପିଲାଏ ପଢି ଇଂରାଜୀ ସୁଧି ଜନେ ଆଏ ସୁଧି ଜନେ ଭୁଲିଲେ ନିଜ ସଂସ୍କୃତି ସୁଧି ଜନେ। ହେଇଟି ଦେଖୁଛଟି କେତେ ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀ ବସିଛନ୍ତି ମୁରୁକୁ ମୁରିକି ହସୁଛନ୍ତି ହରିବୋଲ ହୁଳହୁଳି ଟିକି ଅଛି। ହେଇଟି ଆଜ୍ଞା ମାନେ ଯଦି ହରିବୋଲ ହୁଳହୁଳି ନ ଦେବେ ଆର ଜନ୍ମରେ ଫାଲୁଆ ବେଙ୍ଗ ହୋଇ ଜନ୍ମ ହେବେ ସାରୁ ଗଛ ମୂଳେ ବସିଥିବେ ଆଉ ହୁଳହୁଳି ପକଉଥିବେ। ବୋଲ ଆନନ୍ଦ ଏକବାର ହରିବୋଲ ହୁଳହୁଳି ସଂଗତରେ ଥିବ ଆମର ଏ ସଭାସ୍ଥଳୀ ଉଛୁଳି ଉଠିବ। ଶୁଭ ଦୃଷ୍ଟି ରଖିଥାନ୍ତୁ ଜଗତର ନାଥ ହେ ସୁଧି ଜଣେ ଆମରି ଓଡ଼ିଶା ହେଉ ଆହୁରି ସମୃଦ୍ଧ ହେ ସୁଧି ଜଣେ।